हाय माँ, मेरी माँ का तीन बार फोन आ लिया आज, आज में। बेचारी वे भी क्यों लटका रखे? हाँ ना का तो जवाब दे दो। इसी तो छोरी उर की परी कोन्या। तो के करूं मैं? न्यू बता दे। अब तू यो कर दे। क्यां तै फेर? अगली ना मानती। या कुण है मानण आली? बड्डे करया करें ब्याह शादी का फैसला। दो रिश्त्यां ने पहले नाट ली, फेर कद ब्याह होगी? के बात भाभी, ब्याह मेरा ही करणा होगा? हाँ तो तेरा ही करणा सै, जब ए दुख पावां हां ना, पड़ोसियां की खातर हम क्यों दुख पावां? भाभी, ब्याह मन्ने तो करणा होगा, रहण दे तू बिचौलण बणन ने। बेटी, बिचौलण की बात ना सै, तेरी भाभी ठीक कह है, रिश्ते रोज रोज ना पांते, ठीक है? अर या रली मिली असनाई है, अच्छा ही सोचेंगे जो सोचेंगे वह। ना ना माँ, ना तो तू किमे लागती ना आप ही, इसका तो वो एक आदमी सब किमे लागे है। हाँ, लागे है सब किमे। ये छोड़ दे उसने, कर देगा तने बर्बाद। फिर के करेगी? ना न्यू उनकी रहेगी, ना न्यू उनकी रहेगी। माँ, मैं ना छोड़ूं एक तलाक तै। अरे, सारी असनाइयां में तने डुंडी पीट राखी है। अक फलाणे की छोरी तो हांडै है छोरे के गेल, के चाहवे और तू मन्ने, हैं? हम फांसी खा ल्यां? खा ल्यो। होय माँ। के मन्ने दे द्यो। ए तो जी तो इसा करे, मैं तो तेरे सांझ तै पहले सल्फास खुआ दी, मेरी तो चालती कोन्या। ब्याहण जोगी तो बेटी हो रही है। देख लिया? हैं? ना बोलणा। कितने दिन बैठा कर रखूंगी? सच्ची, तो मन्ने भी लुगाई कहण लागी। के बात है? तो क्यों सह दे है? दो मार रैपटे, सीधी चालेगी। शालू, क्यूकर मार दूं रैपटे? किमे गहरी सोचगी ना, तो उस पर कालमा लाग गई। थारे बेटे ने दांव बिचास लिया, वो टिंगर किसे भी दीन का कोना, देख ले किसे भी दीन का। अर मान नहीं रही, हम इसका बुरा चाहवांगे के? वो कह्या करे ना, गधा कुरड़ियां ही रंजा है। मेरी माँ तो हाथ जोड़गी, न्यू बोली, भाई थारी छोरी का मैं तो रिश्ता टोहूं कोन्या। तो वो अब कितने एक दिन टोहेगी? हैं? हद होया करे, अति होया करे हर चीज की। अर या छोरी समझ कोन्या रही। किमे कोन समझ रही? बाबू तै बात करा, देख दे इसका कोई रिश्ता। कूट पीट के बिठा देंगे फेरां पे, पाछे कड़े जागी। इसी का के भरोसा? भरोसा के? अगल्यां के फोड़ के आगी, जब के कर लूंगी। ए म्हारे फूटण लाग रे माँ, किते बाहर लिकड़न जोगा छोड़ोगे कि ना छोड़ो हमने? बेटी का मुंह बावले हो रे। ये तो कर लूंगी तेरे बाबू तै, जो भी आवे है सूधा जूतिया मेरे सिर पर चढ़ जाए बरने। बस लेण दो, जी लेण दो, मन्ने भी खो देने। या है ना एक भतेरी है मेरा भीतरला भरण ने। सारा कुणबा एक ताड़ का हो रहा कती। मैं कित अपना कालजा लकोऊं, के करूं, कुण से कुएं में डाक मारूं? हाँ ना तो आपने करनी पड़ेगी भाई साहब, ना तो जवाब क्यूकर दूंगा मैं उनने। फोन पर फोन करण लाग रहे हैं, परेशान हो गया मैं। तेज, तू तो खामखा ही पागल हो रहा है। एक बात बता, मेरे तै कौन ब्याह करेगा? कौन ना करे, नू तो बताओ। लोगां ने के चाहिए? बढ़िया स्टेटस, बढ़िया पर्सनैलिटी। एक आंखां की तो कमी है, और या नू तो सै कोनी जन्मजात है। ऑपरेशन कराओगे, बढ़िया डॉक्टर ने दिखाओगे, ठीक हो जाएंगे। ये तो कोई नॉर्मल बात है। नॉर्मल बात ना है तेज, बहुत बड़ी बात है यार। अर मन्ने डर लगे है, तड़कन मैं ब्याह करा भी लूं, के बेरा किसी आ जा, मैं उन झंझटां में ना पड़ना चाहता। तम डरो ना, तम एक बात सोच के देखो, जब तम म्हारे बरगे गरीबां का इतना भला कर सको हो, तो तमने डरने की के बात है? जो इंसान बुरा नहीं करता ना, उसके लिए कदे बुरा ना होने दिया करे भगवान। खबरदार है, जो आगे तै खुद ती गरीब कही तो। तम सारे तो मेरा परिवार हो, तू है, रीना है, तम मेरे सग्यां तै ही बढ़ के हो। और मेरी जिंदगी ठीक चल रही है, मन्ने और किसी की जरूरत भी कोनी। अगर आप हमने इतना दर्जा दो, तो एक आधी बात तो मान सको हो ना म्हारी भी। मैं थारी सारी बात मानण ने तैयार हूँ, पर या नहीं, क्यों किसी छोरी के करम फोड़ो हो? किसे करम ना फूटे, सफल हो रहे होंगे उसके करम, जो थारा जिसा छोरा उसने मिलेगा। अच्छा, किसा छोरा? जो आंख्यां तै देख नहीं सकता। ये मैं तो कहण तो लाग रहा हूँ आपने, नॉर्मल बात है ये, बढ़िया डॉक्टर के दिखाओगे, ठीक हो जाएंगी। देखो, इतनी जिद ना करो, मन्ने मजबूर ना करो, फिर देख लो, नहीं तो करना पड़ेगा तमने यो ब्याह, बता दी मैंने। देख, मैं पक्की तो कहंदा कोनी, जब तू इतना कहवे है तो ठीक सै, देख ले कोई। ठीक है, मैं ना वो फोन आओ है ना, उन तै कह दूँ और आ जाएंगे, वो देख जाएंगे, ठीक है? ठीक। सुणै है के? हाँ। सुणै है? के हो गया? उठिए एक बार। सो लेण दे थोड़ी बार, हट जा। अरे सोएगा, सारी जिंदगी सोणा ही है। और के कमंदर करां हां? और के मैं या छोरी है, या सो लेण देगी जब की आस देखिए तू। क्यों जगाया था? के जगाया सै? वा बहू छो मारी आज। क्यों? उसकी माँ ने कोई रिश्ते की बताई होगी। हाँ। अगली खड़तल नाटगी, वो बहू के मुंह पे नाटगी। न्यू बोली, 71 लाख तै बिचौलिया बनण की जरूरत नहीं सै। न्यू बता दे, 36वें साल में लाग जाएगी, कुण ब्याह करेगा? और वो टिंगर। तो बहू का के कसूर सै? बेचारी ने कह सुनकर रिश्ता ले तो आई। कि मैं कौन से कुआं में पड़ूं, मन्नै नू बता दे ना, मेरे तो छोरा और मुंह फुला रहा सै, मेरे धोरे भी ना बैठता, ना बात करता मेरे ते। सै कोई रास्ता? कोई रास्ता कोना, एक रास्ता है, कै तो इसने गोली देकर तू मार दे, किस्सा ही खत्म हो जा। और कै पै राफा खा लिया। भाई, वो रास्ता बच गया, वो ठीक है। ना तो किसे ने मुंह दिखाण के रह रे, ना बोलण बतलाण के रह रे। जो भी म्हारे कन देखा है ना, हमने इसा लागे है, वो है ना, म्हारी छोरी की वजह से हमने के बेरा किस तरियां देखा है। लोग इसी नजरां देखे हैं, जित काम पर जावां उठे भी, अक किमे चोरी कर राखी सै, किसे का ठा के भाज रहे सां, के कसूर कर राख्या हमने इसा, बोलण भी कोन देंदे। खाली किस मारी? किसे की रिंगटी की मारी। पर म्हारा कसूर तो बता दो, सै के? अरे पैदा कर दी, यो कसूर है म्हारा। इसने वह दिन दिखा दिए जिनकी कदे हमने सोची भी कोन्या होगी। अरे पाणी लेण चली जाया करती कुएं पे, उड़े भी जाणा छोड़ दिया मन्ने। छोरा कैन भर के ल्यावा है, तड़के मुंह अंधेरे। न्यू बता दे, इस दिन माड़ी के बनेगी म्हारी गेल्या। शाणा, रोंते तो सां ने, कसर किमे रह नहीं रही। अरे तन्ने तो पाणी ले लेणा छोड़ दिया। हम दिहाड़ी ना करां तो टूक कित तै खावांगे? हम की ढाल घर में बैठ जावां? अरे कोई तो बालक नू सोच्या करे, अक ले म्हारी माँ बाप की इज्जत सै थोड़ी बहुत, म्हारे हालात के सै, अरे म्हारे कान्या ना देखती, कम से कम अपने घर कान्या देख ले। अरे ब्याह करणा सै, मरणा सै तो छोरे गेल्या गड ले, या गडती भी कोन्या। किसे खाने में नहीं छोड़ रखे। और रही बात, ईब बेरा पट गया अक छोरी तै यो दुख हो है। सच्चे में ना, होंते गूठा दे दियो, जब मन्ने बेरा पट जाए इसका भविष्य यो है। और तो मैं भी उस छोरे की हाँ भरूं तो भरूं कुकर। मन्ने बेरा सै जिसा सै वो छोरा, इसके बेरा नी के मन में आ रही सै, अक ले मन्ने तो उस तय करना, न बेच के खा जाएगा वो। और या पागल समझती कोन्या। तो तू न्यू बता, के इसा किते भी रिश्ता ना मिल रहा है, अक जित इसने गाड़ द्यां? हाँ? रिश्ता तो मिले सै। मिला है? अरे भला माणस, कर करा दे। मेरे बस एक चीज का जाडा चढ़ रहा है स्याणी। के? कदे तड़के लोग नू ना कह दें, अक इन्ने तो पैसे की मारी रांद काट दी, छोरी के धक्के दिए इसने। मतलब? मतलब के छोरा आंधा सै, और जन्मजात आंधा कोनी वो। हाँ। उसका कोई एक्सीडेंट होया था, उसमें आंख चली गई उसकी। माँ बाप? माँ बाप कोई कोन्या, एकला छोरा है और अच्छा पैसा आला है। इसने समझा ले, मान जा तो इसकी जिंदगी सुधर जाएगी। शाणा, इब चाहे या मानो और चाहे ना मानो, उस छोरे गेला तू इसका रिश्ता कर दे। हमने चाहे या जबरदस्ती तै खंदाणी हो जाओ, पर उस गेला ब्याह जरूर कर दे। अरे के बेरा, उस आंधे ने देख के इसका दिमाग में तै यो छोरा लिकड़ जा, थोड़ी बहुत मेर ममता जाग जा, और ना तो पैसा तै ढकी जागी या। राज रह जाएगी, उठे चली जाएगी तो। हाँ। इन्ने जो गरीबी देखी सै ना, सारे अपने शौक पूरे कर लेगी उठे। तू या बात घरां घाल दे शाणा, जिंदगी भर तेरा एहसान नहीं भूलूंगी। मैं बहुत दुखी हो रही हूँ, ना तो कहने की ये बात सै ना रोज रोज होया नहीं करती। बस। ले तो मैं कह दूंगा उससे, वो तो तैयार बैठे हैं, उनने भी सहारा चाहिए। और मैं भी सोचूं हूँ इसका भी कलेश कट जाए अपना तो। चल ठीक सै, कर इस बारे में बात। इसने मैं देखूंगी ना। इब कने या बात रही। कर। कते या सरकै फिर मैं सूं। सांझ ने जाऊंगा, इब तो मेरा भी टाइम होगा, दिहाड़ी पे उनके कर आऊं सूं जाके। के छात दे हैं के आज? हाँ। ठीक, आराम तै चढ़्या उतरया कर। बताया, कमाई की उम्र रह रही, के करूं मैं? कित रह गई इब ताईं? कै बार कह रखी है, एक टाइम तै आ जाया कर। 10 मिनट हो लिए अड़े खड़े। हद होया करे यार किसी चीज की। के बात है? क्या दिक्कत है? मेरी बात सुने, दिक्कत मैं बताऊं के सै, कान खोल लिए, मन्ने कर दिया छोरी का रिश्ता, और जै इब इतने उसका ब्याह हो सै, आगे पाछे मन्ने दिख गया तो अच्छी बात नहीं होगी, सोच लिए या चीज। मैं तो सारी बात सोच रहा हूँ, अगर थारे इतने पतंगे लागे है ना, तो अपनी छोरी ने डाटो, मन्ने नहीं। मेरे तै कहने का के हक सै थारा? हाँ, तेरे बरगे तै और उम्मीद भी के कर सकां हाँ हमें, या उम्मीद हो सके सै। अर कान खोल के सुन ले, अगर मन्ने नू दिख्या ना मेरी छोरी के ब्याह में किमे बाची आवै सै, मैं भूल जांगा अक मैं गरीब सूं। भीतर जाण की मेरा आंट ना सै। जी म्हारी इज्जत पर बात आ जाएगी ना, तो टुकड़े करते हैं भी बाहर नहीं लावांगे। सोच लिए। सुन ली ये सारी बात, इन बातां पे गौर करिए, अंजाम बुरा होगा नहीं। अंजाम की सोच के तो कदे कोए काम करया ए ना है। अरे या धमकी मेरे तै नहीं, किसी और तै दियो। सुन, हम इतना मजबूर सां ना, इतना चुप बैठे हाँ। जिस दिन म्हारी मजबूरी हट गई, उस दिन टकराइए बेटा, फिर बताऊंगा तन्ने मर्दान की चीज के हो है। थारे जो बस का हो ना, वो कर लो। मेरे मन में जो आओगा, मैं वो ही करूंगा। किसी की दाबाज थी ना तो मानी अर ना आगे मानूं। आगी समझ में? तो इब कद दिखाइए तू बना के। ईब आ रहा, ईब आ रहा, काल भी इसे टाइम आऊंगा और परसों भी आऊंगा, रोज आऊंगा। या तो तेरे ते आज वार्निंग देण खातर आया हूँ खाली, समझ गया? और ना तो फिर सोच लिए तेरी दशा क्या होगी। डॉक्टर भी नू सोचेगा, इसका पट्टी बांधू तो बांधू कित कित। मेरी दशा करण आले कात्या काली मर लिए, आगी समझ में? कात्या काली मर के दोबारा जीएंगे, या बात भी ध्यान रखिए। वो तो बखत बताओगा, अक मर लिए कि जी लिए। काची गोली मन्ने भी ना खेलनी है। अपना जोर ला लियो जितना ला सको। तेरे बरगे बांदर खिलाए हैं, डमरू पे खूब नचाए हैं। हाँ, तो फिर बांदर खिलाए हो, असली मर्द का ना फंसे तुम। मर्दगानगी का तन्ने बेरा पाट जाएगा, एक बार छोरी के हाथ पीले कर दूं हो। आज तो लेट होगी, साथ में दवाई भी लेनी थी। मेम साहब, आप कुछ चाहिए था तो मेरे तै बता देते, मैं ले आऊँ आप ती। टाइम है तन्ने मेरी खातर? यो के करण लाग रही है? यो साहब के नाश्ते का टाइम हो रहा है मेम साहब, वो काट के दो ना। तो उन्हें तो छोड़, और मेरी खातर काटिए और कॉफी बना दे। वो तो मैं बना दूंगी। वो दवाई लिया ना सवेरे सवेरे, फ्रूट का ही नाश्ता कराया करे, भाई यो खाकर फिर दवाई लेंगे। तो मैं कॉफी चढ़ा। मालकिन तू है कि मैं हूँ? मालकिन तो आप पे हो। बस फिर जो कही है वो ही कर। तो साहब ती कह दूं? तेरे साहब के ब्याही मैं आ रही हूँ। रजनी, के करण लाग रही है? एक काम कर, रीना ने खाना लगा दिया होगा, जाके ना खाना लिया। मन्ने भूख लाग रही है, दवाई भी लेनी है। वो साहब, मैडम कोनी, रीना ही हूँ मैं। कमरे की साफ सफाई करण लाग रही थी और नाश्ता में फ्रूट तो मैंने सवेरे काट दिए थे, मैडम ने दिए कोनी आप ताई। अच्छा रीना, मेरे तो कोई नाश्ता ना आया, ना फ्रूट आए। कोई बात ना साहब, मैं ईब काट ले आऊँ और। रहने दे तू, रजनी ने भेज दिए। ठीक है साहब, मैं भेजूँ मैडम ने। ठीक है। शाना। हाँ। वा टिंगरी कोन्या फोन ठानती मेरे, तू करके देख ले, जो थारे को से के तो ठा ले तो, मन्ने तो चिंता हो रही है। फोन कर ल्यूं। अरे बावली, जिस दिन वो इस घर से गई थी ना, मैंने विदा करी थी, मेरे खातर तो उसे दिन मर ली वा। न्यू नहीं कहा करते अपने बालक ने। अरे कोई बात ना। न्यू ना कहा करें, बड़े झंडे बांध के जा रही है ना मेरी तो इज्जत के। कहा न्यू मन्ने कहा। ना तो रोटी अच्छी लागती, ना पानी अच्छा लागता, न्यू टेंशन हो रही है, कदी किमे गलत ना हो रहा उसकी गेल्या। किमे गलत ना हो रहा उसके गेल्या, ना फोन ठानी, ठीक से अपना घर बसाओ, अपने राजी रहो, हमने के करना है, ब्याह थे जी। ब्याह थे के से, अपने पाया पापा को लाड़ी मारी उसने। मेरे तो कुछ भी समझ में ना आता, किसका आगे कहूँ, के कहूँ। इब जे न्यू कह दी किसे आगे, म्हारी छोरी मेरे फोन ना ठाती, तो हूँ बदनामी। अर कती मैं सोच लेना तो हिम्मत रह रही हाथ पायां में, अर कती जमा सत लिकड़ गया शाना मेरा तो। न्यू कह, मेरा सत लिकड़ गया, मैं जिंदा बैठा हूँ। अरे उस छोरी की मारी चार आंगल का रिंगटा मेरे मुंह पर मेरी बेइज्जती कर गया, बोलण जोगा नहीं छोड़्या। अर तू न्यू कह फोन कर ले, अक होया उसके धोरै जाके, मैं मर जाऊंगा, वो छोरी के घर नै नहीं जा कदे भी। मर ली मेरे खातर तो आ। के करां, कोई बालक इसा हो जा है अक माँ बाप की इज्जत नै देखता कोन्या, माटी कुटवाण पर घणा ध्यान राखै है। उन्होंने तो म्हारी छोरी एक, अर छोरा भी है मेरा, किते बोया ना जामता बेचारा, किसे नै कदे उल्टा नहीं बोला, अर वा छोरी इसा नाम कढ़वागी, सारी जिंदगी भुगतना पड़ रहा है। छोरा अपना जी लकोंदा हांडै सै, लोगां की नजरां तै अपनी शिकल लकोंदा हांडण लाग रह्या। अब किसके स्यामी के बोलूं, म्हारे घर की छोरी नै ये हालात कर दिए। अरे किते मजदूरी करण जावां सां ना, उठै भी सौ बर सोचना पड़ै, किसे आगै बोल नहीं सकते। भय लागे जा सारी हाण, कदे कोई किमे कह बेइज्जती ना कर दे, उठै तो उठै भी ना जा। मन्नै तो अगल्यां की सोच हो रही है, कदे उन गेल्यां ना किमे खटपट कर दे। मन्नै एतबार कती कोन्या छोरी पर, सारा एतबार खो के जा रही है वा अपना। के करूं मैं, कित्ते पां खोसड़ा नहीं पड़ रहा मेरा। एक बार न्यू बेरा पट जा ना अक वा अपणा सासरै जीवै सै, मरै है, गुड्डै है, के कर रही है, तो सबर शांति ही हो जा। ना तो दो दिन हो गए इसे भूंडे भूंडे तो सपने आवैं सैं ना, कती जी नहीं लाग रहा। किस खातर रोवै है, जिसनै कदे अपनी परवाह ना करी? और चिंता करनी सै ना, तो अपणे बहू बेटे की कर। उस चीज की चिंता के करनी जो अपनी सै कोन्या। और बीमार होगी, 24 घंटे रोए जा, कित तै आवैंगी दवाई गोली? दिहाड़ी कर कर छिक लिए, पां भी कोन्या उठते आगै नै काम पर जाण खातर। बोलो थे मन्नै। रजनी, आज बैठ जा। ठीक हूँ मैं खड़ी ए, के कहो थे? आज बैठ तो एक बारी। बैठी हूँ मैं, काम बोलो। मैं आंधा जरूर हूँ, लेकिन आवाज की दिशा तै बेरा लगा ल्यूँ कि आदमी कित खड़ा है और कित बैठा है। बोलो, बैठ गई। अच्छा, भूख लाग रही होगी आपने? ना, मन्नै तो खा लिया खाणा। लेकिन मन्नै तो न्यू सुण्या है अक पतिव्रता नारी पति तै खाणा खुवाण के बाद ही खाणा खाया करै। अच्छा, तू 10 बजे उठे, इतणे मैं भूखी मरी जाऊं? मेरे बस की बात ना है। ना, इसी कोई बात कोनी, वो तो बड़े बूढ़े कहंदे हैं, ज्यां तै मैं कहूँ था। बड़े बूढ़े क्या करते ना, वो जमाना जा लिया, यो नया जमाना है। किमे खाणा है तो बोल, मैं रीना नै कह दूंगी, दे देगी। हाँ, कपड़े निकाल दे तू मेरे, और नाश्ता रीना क्यों? कड़ै जागा, ठीक पड़े हैं ये। रीना तै ना कहिए, तू ही ले आइए। ए बेटी, रहण दे ना, काहे बधावै ले, देही का सत लिकड़या पड़या है। ए माँ, मैं न्यू सोचण लाग रही हूँ, मैं घर में गोली तो सै कोन्या, पैर दाब द्यूँ, घड़ी दो घड़ी तो आराम होगा ने। के आराम होगा? वा दूध नै नाटगी सत्ते की बहू। माँ। रुपये घणे हो रहे उसके। हाँ, हाँ। क्या हो गया? कड़ै जा रहे थे सवेरे के, माँ के तो कोन्या जा संग। के बात हुई माँ? भाई, कम से कम किते जावै तो बता तो दिया करे। कोन्या पाट गया यो तो भों भरा तो मेरा। तो माँ रोए जा तू सारे दिन, न्यू दिन रात रोवेगी तो हालात तो खराब होंगे, बुढ़ापा आण लाग रहा ऊपर तै। तो माँ रोए क्यों है? रोण के दिन गए इब। हैं? इतने खुशखबरी दूं। खुशखबरी? और? घणे दिन हो गए भाई, हमने तो खुशखबरी सुना। तेरा बेटा नै नौकरी मिली है। मिल गई? हाँ, देखो इंटरव्यू दे के आया था ना मैं। हाँ। उसका फोन आया था माँ, आज मैं उड़ै जा रहा था। अर माँ, उन्नै मैं एक हफ्ता पाछै बुलाया हूँ नौकरी पे। अच्छा रे। फिर? हे भगवान, चलो। हाँ बेटा, न्यू बता, तनख्वाह कितनी की देंगे? माँ, इब तो 17-18 ए है, पर न्यू हमें न्यू कहते, जे काम पसंद आ गया ना, तो और बढ़ा देंगे। पूरी मेहनत करूँगा माँ, पूरी मेहनत मैं कती दिन रात। ठीक सै बेटा, बस मैं एक बात चाहूँ, क्यूकर तेरे बाबू का काम छुटवा दो, उस तै चाल्या कोन्या जाता रै। ए माँ, इब जब ये कमावेंगे तो बाबू नै क्यों भेजांगे आप दिहाड़ी पे? अर देख ले, आस्ता आस्ता करके इब अपणे भी सोळे लाग जाएंगे। ठीक सै? अरे, कित्ते कोन जाण दूं माँ बाबू ने भाई, घर ने राखी आड़े कती, सेवा पाणी करांगे घर ने बिठा के। टूट गया कती भाई, मैं तो लुगाई हूँ, रो भी ल्यूँ हूँ, हंस भी ल्यूँ हूँ, पर वो मैं मरो, किसी ने कहण जोगा नहीं। अरे तो भाई कती सत्या हार गई उसकी, उस तो काम कोनी होता बेटा, चाहे 15 मिलते हों तो मेरे बेटा 15 लिया। अम्बा भी ये उम्र थोड़ी रह रही है माँ काम करने की उनकी, बतेरी हिम्मत मारी है उनने भी अपनी उम्र में। अर माँ, घर ने काम मैं करूंगी अर बाहर कमा के ये ले आऊंगी। हाँ। तम दोनों ने बैठ के अपनी सेवा पाणी करवाणी है, ठीक सै? भगवान, मेरा एक और बेटा ही दे देता, कम से कम ये दिन तो ना देखने पड़े। छोड़ दे माँ, ये भूल जा तू इन बातां ने। कर्मा के लेख हैं माई, ना तेरे मिटाए मिटर ना मेरे, ठीक सै? एक काम करिए, मींह बूंदां आण हो रहा है, एक दो तसले इस मंडेरे के धोरे गेर के आइए माटी के। रात ने बारिश आई, देख क्यूकर टपके था यो। एकली माटी तै के होगा, वो कागज पाट रहा सै। इब सीधा ना चवा नीचे आवे है। कट्टा बिछा दिए बेटी उसके नीचे, तले ना आओगा पानी। अच्छा। ये भी कर ले, फिर मैं बेटा करवा देगा क्यों? अच्छा, रोवे ना तू, पहले चाय ल्या दूं तने बना के। एक काम कर दियो ना, 10-15 रुपये पड़े होंगे उसमें, पेन किलर ल्या दियो तो। ले दूंगा, ले दूंगा। हाँ। माँ ने चाय बना दे। सारे ढूंढ मैं टोली, मन्ने कोन्या पाई, गोबे लागन कती शर्म इनका। मैं ले दूंगा पेन किलर तो। हाँ। माँ खातर चाय बना दे, ठीक है? और मैं गेर दूंगा माटी ऊपर माँ, ना चिंता कर तू। ठीक है बेटा। लेट जा थोड़ी देर, पट्टी लगाऊं के ताती सी? ना बेटी। सूरज। हाँ। ये यार घड़ी भी ढीली होगी हाथ में ना, तो कती करड़ी आया करती। तू घड़ी ने के रो है, तेरा टेम भी करड़ा था, इब देख ढीला हो रहा है। क्यों? के कह्या करता, उसने ब्याह के ल्याऊंगा, करवा लिया ब्याह, किते और जा रही सै ब्याह करवा के। हाँ तो के हो गया, ब्याह ही करवा के जा रही है। आज भी नुमान मेरे धोरै है, एक फोन कर दूं ना, अर जुकर मैं कहूँ, मेरे इशारा पे चाले है, मेरे कहे तै बाहर नहीं जा सकती। बेशक वा पत्नी किसी और की बन गई, लेकिन आज भी उसके दिल में मैं ही हूँ। आगी समझ में? क्यों बकवास करे है संजय, सारा गाम ने बेरा है। एक बात बता, जो गाम ने बेरा है ना, वो सब झूठ है, जो मन्ने बेरा है, वो ही सच है। गाम झूठा और तू साचा, डट जा हरिश्चंद्र, ये झूठ के पुल बाहने छोड़ दे तू। एक बात बता। पूछ। झूठ मैं क्यों बोलूंगा? अरे, उसने ब्याह तै पहले हमेशा ही मेरा साथ दिया। जै न्यू कह दी ना, आड़े 10,000 रुपया की जरूरत है, तो राम की बंदी ने 15 भेजे हैं। अर सुन ले मेरी बात, ब्याह तै पहले बैठा के समझा दी थी, मखा करा ले ब्याह, कोई दिक्कत वाली बात ना है। लेकिन जिस दिन मेरा फोन नहीं ठाओगी, मेरी बात नहीं मानेगी, समझ लिए, तेरा और तेरे घर आले का आखिरी दिन होगा। मन्ने भी संजय कह दिया रे, काची गोली खेली ना आज ताई। रहण दे संजय, तेरा सारा गाम ने बेरा, गाल का कुत्ता तेरी पूछ करदा कोनी। एक बात बता, कुत्ता आदमी है गाल के कुत्त्यां पै अपनी पूछ करवाया करे। मैं ठहरा छत्री माणस, बदमाश कह दे मन्ने, रेपटे में अगला किट में लिंडी बगावेगा, कदे बहम कोई भी हो जा, टाकर के देख लियो। बदमाशी में नाम बेरा कोन तेरे भाई का, कौन से नंबर पे? हाँ, मान ली तेरा सै बदमाशी में नाम, तने ये गाल के तीन चार कुत्ते बिल्ली पीट दिए, लेकिन तू मान या ना मान, प्यार आले मामला में तू खा रहा धोखा। सूरज, जै तू अपना चेला ना होता ना, तेरा ओले हाथ का जाड़ा पै ऐसा रेपटा मारता, तेरा दांतां में खून न्यू आवे जणु गधा सिर फड़ा रहा है। तने ये बात आवे है, इसा है ना तू छतरी माणस, तू फोन करके दिखा। एक बात बता, जै मन्ने ये फोन मिला दिया अर फोन मिलाते ही हाँ जी, हाँ जी ना राखी, तो एक कानी मूछ कटा लूंगा। आगी समझ में? देख तू। अरे बोलण बोलण का। अरे ब्याह होए पाछे इसका मतलब यो थोड़ी ना है कि दिल तै उतर जाएंगे। फोन तेरे पै संभाल कोनी रहा तो के फोन तो संभालेगा? थोड़े से जा हाथ में गए, ए ले। स्पीकर खोल दे, सुनिए। हेलो। हेलो। हाँ। इतनी बार में फोन ठाया करे? ठा तो लिया, बोलो। अच्छा, ठा तो लिया ना, तो ठाण की भी टाल थी के? यार, तने बेरा है, सारी हाण उरे हांडी जा है। मन्ने ठेका कोन्या। एक बात बता, पहले तो तने ब्याह कर लिया और ऊपर तै इब इसा भी है, क्यों? तो यार, मैं मजबूर थी, मेरे हाथ में बात थी के? बस कर, ये मजबूरी के रोणे ना रोवे। जै मैं हट जांदी ने, तो मन्ने काट के दाब दें मेरे माँ बाबू। अच्छा। और ऊपर तो तने बेरा मेरी भाभी जिसी है। और मन्ने देख ना तू, मैं तन्नै पाण खातर तेरे बाप के भी स्यामी हो गया। मन्नै किसे का डर कोन्या था के, अक म्हारै इज्जत कोन्या थी, पर तन्नै तेरे माँ बाबू का डर, तेरे भाई भाभी का डर, मन्नै किसे का डर कोन्या रे। अरे मन्नै के कुछ नहीं करया था तेरे खातर। फिर इतना छो में क्यों आ रहा है? अच्छा, मैं छो में भी नहीं आऊं? तू क्यों टेंशन ले रहा है? ब्याह मेरी जिंदगी गेल्या खेल गई तू और मैं छो में भी नहीं आऊं? यार संजय, मैंने ब्याह ही तो करया है, मैं आज भी तेरी हूँ और तेरी ही रहूंगी। क्यों टेंशन ले रहा है? बस अपनी गंदी जबान तै मत कहवै कि मैं तेरी हूँ। अगर तू मेरी होती ना, तो मेरे पास ही रहती। तू एक बात बता, तन्नै मेरे पर भरोसा कोनी? पहला था, अपने आप तै ज्यादा था, लेकिन इब कोन्या। अरे तू रातों रात बदल गई। के बात, खसम घणा अच्छा लगन लग गया? क्यों बकवास करण लाग रहा है? बकवास मैं ना। होगी गलती ब्याह करके, इब यो ब्याह तोड़ना भी मन्नै ही है। देखूंगा। के देखेगा? क्यूकर तोड़ेगी अर क्यूकर ना तोड़े। जो करना मैं अपना आप कर लूंगी, ठीक सै? रीना, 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 रीना। हाँ मेम साहब। के बात है? तनख्वाह सोण की ले, काम की ले है? काम तो सारा कर दिया था और काम करे पाछे आंख लग गई थी। तेरी बड़ी आंख लग गई है। कोई काम हो तो बता दो, इब कर दूंगी। काम तो बहुत जरूरी मन्नै तेरे तै, करना पड़ेगा। मेम साहब, आपके काम खातर हूँ आड़ै, बताओ के करना है? पहले आराम तै बैठ। काम कर देती हूँ। कोई ना, काम भी बताऊंगी। मेरी बात सुन कान खोल के, काम वो ही करना जो हमेशा तै करती आई है, बस थोड़ा तरीका तै, जिस तरह मैं कहूँ नू करना। ठीक है मेम साहब, पर करना के है? करना यो है, तेरे हिसाब का काम मेरे करना बस का कोनी। मतलब? मतलब साफ है, इब इस घर में तन्नै रजनी बन के रहना पड़ेगा आज तै। मेम साहब, किसी बात करण लाग रहे हो? मेरे पे यो काम कोनी होवे। साहब मेरे पे बहुत भरोसा करे हैं और इतना बड़ा काम, ना ना, मेरे बस की बात कोना। मन्नै सुनी तेरी माँ बीमार है। हाँ मेम साहब। अरे ऑपरेशन भी होगा। हाँ, गाम में रहवै है ना, और मेरे अलावा कोई मेरी माँ का सहारा भी कोनी, तो पीसा का जुगाड़ कोनी ना, तो ऑपरेशन कदे की करवा दूँ मैं। तो इस हिसाब तै तो तेरी माँ मरेगी। मेम साहब, के कहण लाग रहे हो? तो तेरी नौकरी तो जागी, मेरी बात ना मानेगी तो। ना मेम साहब, इसा काम मत करियो। बहुत साल तै आड़ै काम करण लाग रही हूँ और कदे भी अपने काम में कोताही कोनी करी। जी ला के ना अपना काम करया मन्नै पूरी वफादारी तै। काम वो ही करेगी जो मैं कहूंगी। तो मंजूर है तो बोल। तो मेम साहब, यो करण का काम तो कोनी, जो से आप मन्नै कहण लाग रहे हो, उनका भरोसा क्यूकर तोड़ूंगी मैं? अच्छा, वो करण का है, हितेश गेल्या घुट घुट के बतलावे। ना, ना, सारी समझूं मैं। किसी बात कहण लाग रहे हो? सारे मेरे तो परिवार के सदस्य जिसे हैं। परिवार के सदस्य? आई थी उस दिन तै देखूं मैं। मेम साहब, इसी कोई बात कोन्या, अपनी माँ की कसम खा के कहूँ, इसा कुछ भी कोनी, आप गलत समझण लाग रहे हो। तू काम करेगी या नहीं करेगी? सोच ले, रातों रात ऑपरेशन हो सके है। ये पीसे पर्स में गए और तू घर तै बाहर। फैसला तेरे हाथ में है। मेम साहब, ऐसा ना करो, मेरी माँ मर जाए। हाँ या ना? और तेरे मेरे सिवा तीसरे माणस नै बेरा नहीं होणा चाहिए। ठीक है मेम साहब। सोच लिए। ज्यूकर आप चाहोगे, काम न्यू होगा। खड़ी होई। भाई साहब, भाई साहब। क्या हो गया? मैडम जी, भाई साहब कड़ै गए? के काम, बोल? काम था उनतै एक, वो डील का उसमें बात करनी थी। के बात करनी थी? मेरे तै बात कर। आपनै कोनी बेरा जी, उनके थोड़ी पहले तै बात चल रही है। मन्नै सारा बेरा है। आप समझदे कोनी मैडम बात, उन जरूरी है मन्नै मिलना। के मिलना है? भाई साहब। क्यों रुक्के मारै उसनै? जब मन्नै कह दी बात करनी तो मेरे तै करे। जब आपनै बेरा ही नहीं तो मैं के बात मन्नै सारा बेरा है। किस खातर आया तू? भाई साहब। के बात है? खोपड़ी में बड़दी कोनी तेरै? बात पहले मन्नै बतावैगा। किमे बात कोनी भाई साहब। हितेश, रजनी, के बात होगी? बात करनी थी आप तै कुछ। तेज तेज के बोलो थे तम? उल्टा बोला मन्नै। किमे ना, वो अपना साची बता नी बे। वो अपना सीक्रेट मैटर चल रहा है ना, उसके सिलसिला में। के सीक्रेट मैटर है? साचली बता दे। डोली पे चढ़ चढ़ के देखा था। के सुणन लाग रहा हूँ मैं? झूठ बोलना मैम साहब। रोज का काम है इसका। भाई साहब। के है ये सब? सच्ची में मैडम झूठ बोलो भाई साहब, मन्नै नहीं। मैं झूठ बोलूं हूँ? मैं खाली बात भरोसा कर, भरोसा करया था मन्नै तेरे पे। मैं खाली आप तै बात करण खातर आया था भाई साहब, और आपने तो भेजा था मैं। देख ले, मेरे गेल ने एक हफ्ता हो गया। मैम साहब क्यों झूठ बोलण लाग रहे हो? बता क्यों ना देंदे भाई साहब ने साची साची? झूठ मैं बोलूं? बता री ना, के है सच? कि भाई साहब मैं बताण लग रहा वो है सच। रीना की चुप्पी सब किमे दर्शाण लग रही हितेश। इस तै पहला मेरा हाथ उठ जाए तेरे ऊपर। चल्या जा आड़े तै। भाई। चल्या जा। न्यू क्यां तै बैठी हो? बस न्यू ए। बता। न्यू ए तो कोनी बैठे, मन्नै बेरा है कि मन की मैं तो सोचण लाग रहे। पर देख, मेरे ते तेरा यो मायूस चेहरा देख्या ना जाता। तन्नै तो बेरा है रजनी, जो अपने अपने गेली दगा कर ज्या तो के हाल होवै है? वो उसका कर्म था, उसने विश्वासघात करया, तन्नै थोड़ी किमे करया है। और मैं कुछ कहना चाहूँ थी। हाँ, बता। मेरा एक रिश्तेदार है, घणा गरीब, उसने काम की जरूरत है। आपां हितेश की जगह नहीं राख सकते? या भी कोई पूछण की बात है? जितना हक मेरा है ना इस घर पे, उतना ही तेरा भी है। जै तन्नै ठीक लागे है तो बुला ले उसने। ठीक का तन्नै बेरा ही है, खुद तो तू कोई काम कर नहीं सकता, तन्नै सारे की जरूरत है, और हर जगह मैं थोड़ी जाऊंगी। बात तो तेरी भी सही है, तो एक काम कर, तू बुला ले उसने। बुला लूं? हाँ, बुला ले। अरे इतनी फिक्र ना करया कर मेरी। ठीक सै, मैं इब्बे फोन करूँ। हाँ, कर ले। रजनी। हाँ। मेरी शर्ट ल्या दे। ल्याऊं। यो तो चश्मा है, शर्ट और लेके आ। ल्याऊं तो। सारा काम ना लेट कर दे। ले बस मैं आपे पहन। अच्छा, नाश्ता बना रखा है के? बना रखा है। फिर रीना तै कह के लगवा दे। मैं कर लूंगा आपे, पर रहने दे। तेरे तो जो काम के ना वो कर ले। देख, मेरे तो पहले सारे काम करया करती रे। मेरे तो कुछ समझ में कोनी आ रहा। के समझ में कोनी आ रहा? पर यो इतने चलत्तर क्यों करन लाग रहा है बीबी? और आंधा आदमी के कर सके है? इसने तू है पावेगी इस घर में। बकवास करन लाग रहा। मेरे बसा नहीं रहा ना इसका, गिट्टो पकड़ के मार दूं ना चित। बस इब मेरे धोरै आ गया ने, इब आराम तै रह ले। यार फिर भी किसी ने बेरा लाग गया तो क्यूकर के होगा? और वो भी कद तक झेलां इसने? के आग बेरा पाटे था? यो आंधा सै। अर रही बात इस नौकरानी की, या मेरी मुट्ठी में सै। ठीक सै तो फिर, जुकर तू राजी, न्यू मैं राजी। बस मैं कोन लेता टेंशन। जी से ले ही जा। ठीक सै। अरे न्यू है ना, एक बात तो फायदा है अपना तो। इसने के बेरा लागे है, अक या रजनी है, अक नौकरानी है, हैं? अच्छे काटेंगे। सन्ने फिल्म देखने चलेगी? और के? इंग्लिश देखेगी, हिंदी? रहण दे मजाक ने। बता तो दे। अच्छा सुन, उस तै बोल के नौकरानी तै, और बढ़िया मैगी बनवा दे यार। तने नूडल्स नहीं खुआ दूं? ओहो, ले बस तेरी नहीं ना दाग तो मैं पहला फैन था। अरे ये आदत तने छोड़ी नहीं इब ताईं। मन्ने तो सोची यार, तू ब्याह पाछे बदल गई होगी, पर तू तो जमा भी ना बदल रही। जाके बताऊं के उस आंधळे ने? रहण दे, मैं उसका कोई टिटवा बोच दूंगा तेरे पाछे ते। चल, आजा। रजनी, रजनी। के हो गया? वो मैं तेरे ते एक बात बताऊं था। बोलो। मन्ने एक महीना खातर बाहर जाणा पड़ा। देख, तू चिंता ना करे, मन्ने बेरा तू एकली हैंडल ना कर पावै सब कुछ, कोई संभालणिया भी कोनी। तू रीना ते कह के ने करवा लिए काम थोड़ा बहुत, मन्ने अर्जेंट है, जरूरी जाणा। फिर एकले कुकर जाओगे? एकला कोन जांदा मैं, वो मेरा दोस्त है गौरव, वो जावैगा मेरे साथ में। अच्छा, बताई तो कोनी आपने पहले। बतांदा के, कोई अर्जेंट काम आ गया था, ज्यां तै जाणा पड़ेगा बस। जै तू कहवै तो मैं टाल भी कर दूंगा। ना ना, जरूरी काम है तो कर आओ। वो लेणा होगा के? हाँ, मेरे बैग पैक कर दे और फिर मैं लिकड़ूंगा आज ही। ठीक सै, इब करी। आप किस टाइम आए? बेशरम, तन्ने जमा भी शर्म ना आई? मन्ने इसा के करया है? तन्ने इसा के करया है? मेरी मजबूरी का फायदा ठाया तन्ने। पर मन्ने दुख इस बात का कोनी जो तन्ने मेरा फायदा ठाया, वो तो मन्ने पहले तै ही बेरा था। जो भी लड़की मेरे गेल ब्याह करेगी, यो तो करणा ही था उसने। क्यों? क्योंकि मैं आंधा था। था, हूँ नहीं। इब मैं अपणी इन आँखां तै तेरे करतूत देख सकूँ हूँ। भगवान जो इंसान में कोई कमी देवै है ना, तो खूबी भी देवै है। और अंदाजा तो मन्ने पहले ही हो गया था, अक मेरे गेल कुछ गलत होण लाग रहा है। फिर मन्ने हितेश मिल्या, उसने थारी सारी सच्चाई बताई। अक तमने के तो इस बिचारी गेल करया, के इल्जाम उसके ऊपर लगाए, अर के मेरी भावनाआं गेल खेल्या तमने। मेरे पै गलती होगी, मन्ने माफ कर दो। या हाथ मेरे आगै नहीं, इस बिचारी आगै जोड़, जिसकी मजबूरी का तन्ने फायदा ठाया है। ना साहब, मैं किसके हाथ जुड़वाऊं थी, गरीब माणस हाँ, और गलती तो मेरे पे भी हुई है साहब। माँ बीमार है मेरी, और इतना बड़ा ब्लेम लगा दिया था मेम साहब ने मेरे ऊपर। अक जै मेरा कह्या काम नहीं करेगी तो इस घर तै काढ दूंगी। रोजी रोटी आपकी तनख्वाह के सहारे चाल रही थी, जब मैं वो घर छोड़ के चली जाती तो साहब, आपने तो बेरा है। गलती तेरी कोना रीना, गलती उस ऊपर आला की है जिसने तेरी तकदीर में गरीबी लिखी। और या बात मन्ने हितेश तै कही थी, और तेरे तै भी या कहूँ, तम सब मेरा परिवार हो। और मन्ने दुख इस बात का कोनी जो सब इसने मेरे गेल करया, दुख मन्ने इस बात का है जो मन्ने अपना परिवार मान्या, उसे ने मेरे तै सच्चाई छुपाई। ना साहब, इसी कोई बात कोनी थी। वो मेम साहब आ गई थी ना, तो म्हारे तो न्यू थी, सबकी मैं भी ना संभाल लिया। बात गेल्यां न्यू कहा करती, मैं मालकिन हूँ इस घर की। ना तो या कोई मालकिन और ना कोई मेम साहब। और तू औरत के नाम पर कलंक है, तेरी इस घर में कोई जगह कोनी। तो मैं कित जाऊंगी? कित्ते जा, ना तो तू अपणे माँ बाप की उसकी, जिसके ब्याही आई, ना उसकी उसकी। जा। माफ कर दियो साहब, मन्ने भी धोखा दिया आपने, सच्चाई बता देनी चाहिए। चिंता ना करे, वो कह्या करे ना, जो हुआ अच्छा खातर हुआ। मेरी बात सुन, मन्ने भी तेरे तै कुछ बात कहनी। के? देख, यो सच मन्ने आज ताईं तेरे तै छुपाए राख्या, पर और मैं तन्ने ना झेल सकता। ब्याह तै पहले तै लेके अर आज तक मन्ने सिर्फ तेरे गेल्यां टाइम पास करया है, ताकि तू मेरी जरूरत पूरी करती रह। मन्ने तेरे तै कोई प्यार प्यूर कोन्या। इब आगे की जिंदगी जुकर तन्ने अपनी बिताणी है बिता, मैं भी जाऊं सूं। के बोलण लाग रहा है? मेरे साथ इतना सब कुछ हो गया, अरे इब तक तू मजाक करा था, टाइम पास करा था, फिर तूने मेरी जिंदगी क्यों बर्बाद कर दी? मन्ने तेरी कोई जिंदगी बर्बाद ना करी। तो मैं कित जाऊंगी? मन्ने के बेरा, मेरे लेखा कुएं में पड़। तू अपने माँ बाप की नहीं होई, अपने लोग की नहीं होई, मेरी कित तै हो जाएगी? मन्ने यो सब कुछ तेरी खातर करया, और तू इतनी बड़ी बात कह मन्ने। देख, फालतू की बातां का मेरे धोरै टाइम नहीं है। तो मैं मेरे माँ बाप धोरै किस मुंह तै जाऊंगी? मन्ने उनकी कदे इज्जत नहीं करी। तो मैं क्या करूं इसमें? तू बता। तो और कौन करेगा? मन्ने नहीं बेरा, तेरा मेरे तै कोई रिश्ता नहीं है, ना आज तै, ना मैं तन्ने जानता, ना तू मन्ने जानती। और मेरे धोरै फोन मैसेज भूल के भी मत करदी।